गदर 2 बॉक्स ऑफिस पर धमाल मचा देले बाटे। हर केहू गदर 2 की सफलता के देख के हैरान बाटे। फिल्म मात्र 11 दिन में वर्ल्ड वाइड बॉक्स ऑफिस पर 500 रुपये का आंकड़ा पार कर लिहले बा। ऐसे में अब सारे सेलिब्स गदर 2 के स्टार कास्ट के बधाई देतना। पहले प्रियंका चोपड़ा और निक जोनस निर्देशक अनिल शर्मा के घर गुलदस्ता भेजना, फिर करण जौहर गदर 2 का खूब तारीफ कईना। उहे अब करीना कपूर भी ए पर अपन प्रतिक्रिया देले वाली। करीना कपूर वो कार्यक्रम में गदर 2 के बॉक्स ऑफिस पर रिएक्ट कैली और सनी देओल और पूरी टीम के बधाई दिहली। वो कहली, हम सनी पाजी और उनकी पूरी स्टार कास्ट खातिर बहुत खुश बानी जे गदर 2 में इतना मेहनत कईल। हम खुद गदर के फर्स्ट पार्ट का बहुत बड़ा फैन रहनी हाँ, लेकिन गदर 2 देखले का मौका ना मिल पाइल। हम निश्चित रूप से एके देखल चाहब और फर्स्ट पार्ट से जुड़ल याद के ताज़ा करब। फिल्म का हिस्सा रहल प्रत्येक व्यक्ति के बधाई। करीना कपूर के ए स्टेटमेंट पर आपका क्या कहेगा कमेंट करके हमको जरूर बताएं। बाकी अपडेट के लिए देखत रही ABB भोजपुरिया।